जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना करम डंडी तेंगोन हाँ। एरा करम डंडी जे रई इदिन CGL गही सिलेबस नू सचका रई, संगे संगे इदिन क्लास 9, 10, 11, 12, BA, MA अरा B.Ed गही सिलेबस नू हूँ सचका रई हाँ। तो इन्ना एन निमन करम डंडी मेन्तोन। एरा डंडी गही लिरिक्स एन निमन कमेंट बॉक्स नू चिआ लगोन, नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झोकना गही चिहुट ननके हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई हाँ। इनी नीम कोई सैजना पीलो, नी नीम कोई सैजना पीलो, धीरे धीरे पीलो चीख़य बल, रसी रसी पीलो चीख़य। इनी नीम कोई सैजना पीलो, नी नीम कोई सैजना पीलो, धीरे धीरे पीलो चीख़य बला, रसी रसी पीलो चीख़य। ई मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय बला, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय। ई मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय बला, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय। इनी नीम कोई सैजना पीलो, नी नीम कोई सैजना पीलो, धीरे धीरे पीलो चीख़य रे, रसी रसी पीलो चीख़य। इनी नीम कोई सैजना पीलो, नी नीम कोई सैजना पीलो, धीरे धीरे पीलो चीख़य बला, रसी रसी पीलो चीख़य। ई मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय बला, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय। ई मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, मैना पिटरी नू सिंदरी लगो बरी, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय बला, बुझुर बुझुर पीलो चीख़ोय। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन हाँ, और डंडी निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो ने एरा गे।